आप मन ला मूवी कैसे लगिस? करण खान, सोनाली सहारे, इन लोग का एक्टिंग कैसे लगिस आप मन ला? सबका अच्छा लगा। और बीच में आंसू आंसू सही निकला आप लोग का? निकला। थोड़ा इमोशनल कैसा था मूवी आपको? एकदम पारिवारिक लगा, थोड़ा कुछ ऐसे? बढ़िया पारिवारिक है और, हाँ, बहुत अच्छा लगा। अच्छा जी। भैया, आप मन ला कैसे लगिस पिक्चर ह? पिक्चर तो बढ़िया है भैया। अच्छा, कुछ बता सकत हो थोड़ा? रुका ना। आप मन एकर से पहले और छत्तीसगढ़ी मूवी देखे आ रहा, जैसे करण खान के या सोनाली सहारे के? हाँ, देखा। अच्छा, कैसे लगिस आप मन ला ये पिक्चर ह? बहुत अच्छा पारिवारिक। अच्छा, बीच बीच में आपको उनके इमोशन ला टच करिस, मतलब आपको फीलिंग ला, जैसे शादी वादी? लास्ट में भी अच्छा रहिसे। हाँ। शुरू में भी अच्छा रोमांटिक है। ऐसे? गाना भी अच्छा है। अच्छा, तब मतलब आप मन के ये कहना है कि एकदम पारिवारिक फिल्म है, हाँ? हाँ, कोरबा से सीन भी लिए हैं, मतलब सतरेंगा से। सतरेंगा से सीन लिए हैं? हाँ, हाँ। अच्छा, ठीक, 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 हाँ, हाँ, गाना में, हाँ। हाँ, वो बहुत अच्छा है। अच्छा, और मतलब थोड़ा जानकारी लेके आए हैं आप, बता सकते हैं कुछ मूवी के बारे में और? एक पारिवारिक फिल्म है, मतलब जैसे शादी के होता है। हाँ, हाँ। तो उसमें मतलब कि कैसे रहना है, बहू को कैसे रखना है, वो पूरा बताया। अच्छा जी, thank you जी। और देखते आते रहिएगा मूवी छत्तीसगढ़ी। इसी तरह हम लोग आगे छत्तीसगढ़ी जो भाषा को, मतलब जो काम कर रहे हैं छत्तीसगढ़ी मूवी के द्वारा, छत्तीसगढ़ी भाषा को बढ़ाने का, वो बहुत ही सराहनीय काम जो कर रहे हैं, वो ठीक है। ठीक है भैया, thank you. जय जोहार संगवारी हो, मैं प्रकाश मिरी। आज एक ठन अउ छत्तीसगढ़ी फिल्म जेकर नाम है ससुराल, और एमा मेन लीड हीरो में हवय करण खान हमर सर, जेकर one of the best movie है छत्तीसगढ़ी फिल्म में। यहाँ बहुत ही अच्छा पारिवारिक मूवी है, एमा एक्शन, ड्रामा, लव स्टोरी सबे चीज है। एमा जो भी हीरोइन मन काम करे, खासकर सोनाली सहारे, मैं एकर से पहले और मूवी देखे रहे, लेकिन वो मतलब है जो ए मूवी में निखर के आए हैं ना एक्टिंग, ये फिल्म ह बहुत ही बेहतरीन मूवी है। मैं चाहत हूँ आप मन आके एक बार देखा, और जो भी ये फिल्म के निर्देशक है सागर केशरवानी सर, ओमन बहुत ही अच्छा निर्देशन करे फिल्म के। आप मन एक भी जगह बोर होए के फीलिंग नहीं कर सका, एकदम मनोरंजक फिल्म है। आप मन एको जगह बोरिंग फील नहीं होवय पिक्चर ला। तो मैं चाहत हूँ आप मन आके देखो ये पिक्चर ला, और 5 आउट ऑफ 5 स्टार मिल सकत है, और सुपर हिट मूवी है, बहुत अच्छा फिल्म है। जय जोहार संगवारी हो, फिर से मिलबो हमर नेक्स्ट रिव्यू में, और तब तक ले हमर जो नीचे सब्सक्राइब के बटन है, बेल आइकन ला दबा दिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़।